महादेवा स्टूडियो बिहिया। कोइले बा फोन रानी सुन तोरा गाँव से कहता कि बेटा हम सहुआन के कोइले बा फोन रानी सुन तोरा गाँव से कहता कि बेटा हम सहुआन के धमकी दे दे के कोइले बा पागल रे पागल। तो सुनी काहे कोइला शादी जब अरे पता रहेला नैहर में रही सहुआन संगे भागल। काहे कोइला शादी जब पता रहेला नैहर में रही सहुआन संगे भागल। बुझलो खिचली है खल रे रोटिया से जागल बानी बतिया घुमइबे यारा के फेरा में सैया गमइबे। अरे ना हो के फेरा में सैया गमइबे दोस्त हमें दुश्मन कल रे ढेर जल्दी बोलबो तो खिचली है खल रे। रोटिया से जागल बानी बतिया घुमइबे यारा के चक्कर में सैया गमइबे। सब लइकिन में बाड़े ते छाटल रे छाटल। अरे चुप रहो काहे कोइला शादी जब अरे पता रहेला नैहर में रही सहुआन संगे भागल। काहे कोइला शादी